बस रउआ तो चुपे रही मंजरी दीदी, सब समझतानी हम। अरे जब पहला बार शादी होत रहे तो 4 लोग के सामने हड़बड़ हड़बड़ आंगन में शादी करा दे, नो पार्टी नो रिसेप्शन। और जब हम दोबारा सबके सामने शादी कर चाहत रहनी तो वो ना होके देनी, ना होके देनी। आई नो व्हाट यू वांट। अरे ये सब जानबूझ के कैले बानी रहुआ, राउर मन में खोट पा। You lost your own mind. बैठ मम्मा। मंजिमा कुछ नहीं के कैले, जे कैले बानी वो हमनी कैले बानी। हमनी चाहत रहे कि बड़का पापा और मंजिमा के फिर से शादी हो जाए और हमने के घर में सब खुश रहे पहले जैसन। और जौन कैले बानी वो हमने चाहत रही। हमने तीनों बच्चा अपन मन से कैले बानी। चुप, एकदम चुप। झूठ पे झूठ बोलत जा रहल बड़ू। हमरा के बुड़वक मत बनावा। हम सब जाना तानी ये तीनों बच्चा के इतना बड़ा दिमाग हो ही ना सकेला। एमे मंजरी दीदी के हाथ बा। She give you hand. ना मैड मम्मा, हम सच कहा तानी। राम जी हमने के मदद कैले हाँ। रवा गौरी से पूछ ली। चुप, मारब एक तमाचा खींच के। लेबे गौरी के नाम। माधुरी, ये का बचपना बा? तू तो इतना अंग्रेजी पढ़े लू, एगो मुहावरा ना पढ़ लू तू? All is well that ends well. मतलब कि जौन किस्सा अच्छा तरह से खत्म हो जाए वो पूरा किस्सा के अच्छा ही मान लिहल जाला। बच्चा लोग जो कैलन वो हमनी के गलती सुधारे खातिर कैलन। और हमार पहली बीवी खातिर जन हमार दिल में प्रेम बा, सम्मान बा, ओके उजागर करे खातिर। इला अच्छा तू बतावा, हमार प्रेम पर हमार पहला बीवी के अधिकार बा कि ना? जैसे कि तोहार बा और केहू के ओकर हक दिलावन का कोनो गलत बात बा? कली बेटा, यहाँ तोहर कोनो काम नहीं के बड़ लोग के बीच। चलो हम दोनों कहीं और चलल जाए। चल। माधुरी, आचार्य जी अपन दोनों पत्नी से प्यार करेले। उनकर प्रेम कबो बढ़ेला ना, बल्कि 2 गुना हो जाला। हम तोरा के कैसे समझाए? और तू तो हमारा
वाह वाह, छोटकी प्यारी बहन के सौतन बनाइए देलू तू। का बात बा। नया ब्याह मुबारक होखे तहरा, और नया नवेली सौतन भी मुबारक होखे तहरा। राम जी, हमने मंजिमा और बड़का पापा के पास तो ले आई नी। बड़का पापा मैड मम्मा के डटले, हमरा अच्छा ना लागल। रवा सब ठीक कर दे ही ना। बंदी आरती ले ला। दही मंजरी, शादी के बाद पहला सवेरे दुल्हन के कुछ देहल जाला, तब हमहू तोरा खातिर कुछ लेके आइल बानी। आचार्य जी, हमरा कुछ ना चाहिए, हमरा पास तो सब कुछ बा। हम जानत रहनी तू यह कहबो, यही से तोरा खातिर हीरा जवाहरात, गहना, कपड़ा या तोहरा और जरूरत के चीज नहीं खिलाई। हम तोहरा खातिर बुधिया। जी मालिक। मंजिमा, मंजिमा देखिए, आज बड़का पापा हमरा के स्कूल भेजिए। बड़की मम्मी, आज काली हमरा साथे स्कूल जाई। वाटर बॉटल और बैग कैसन लागल? मंजरी, उम्मीद बाकी तोहरा हमार तोहफा पसंद आए। ये तोहफा कल रात जे तो हमरा से मंगले रहलू, ओकर जवाब बा। हम कली के स्वीकार ना दे पाए, लेकिन अधिकार और आधार दोनों ओकरा मिली। बच्चा लोग, आज के बाद तू दोनों साथ में स्कूल जाएगा। आचार्य जी, का कली भी दूसर बच्चा जैसन अच्छा कपड़ा पहन सकेले? मंजरी, देखा, हमार मजबूरी, हमार लाचारी, हमारी स्थिति की समझे की कोशिश करा। जैसन हम कहनी, हम कली के हाथ पकड़ सकतानी, लेकिन हमों के गोदी में नहीं खे बैठा सकत। ओकर
स्थिति बदलल बा, स्थान ना। ये सब कहाँ जा रहे बाड़ू तू? डार्लिंग जी, हम ही घर छोड़ के जा रहल बानी। का? जौन भी सामान हमार एहिजा बा उ सब लेके जा रहल बानी, गौरी के भी। हम और हमार बेटी यहाँ ना रहब। आज से ना रउआ के डार्लिंग जी भी ना बोलाई। चला गौरी। ना गौरी ना जाई मैड पापा। हट, चला गौरी चला। हम कहाँ जा रहल बानी और काहे जा रहल बानी? एजा हमार लक हार्ड हो गइल बा, और हार्ड लक के मतलब तू ना समझबू। चला एजा से। आज के बाद हमके तोहर पापा से नइखे मिले के। चला। ना मैड पापा, गौरी ना जाई मैड पापा। पंजी मारे हुआ मैड पापा के समझाई ना। बड़का पापा, हम गौरी के बिना नहीं रह सकत। रहुआ मैड पापा के समझाई ना। छोड़ी गौरी के, गौरी ना जाई, रहुआ साथे ना जाई। माधुरी, ये का पागलपन है? पागलपन? पागलपन तो हम कईनी, जे राउर पति से प्रीमियम कईनी, लव कईनी। लव के बदला में हमके का मिलल? हमके मिलल लात। चला गौरी। गौरी ना जाई ना। हरा। तू इतना तड़प कहे रहल बाड़ू? कहे तड़प रहल बाड़ू इतना? देखा माधुरी, जब हमनी के बिया भइल रहे, तोहरा पता रहे, तोहरा अच्छा तरह से पता रहे कि हम तोहार बहन से प्रेम करीला। तो फिर अचानक से इतना परेशानी कौना बात की बात? तोहरा का चाहिए? का चाहिए तोहरा? देव, दे पाइप। अपन पहिलका पत्नी से पूछ लीही, ओकरा बाद हमरा के वचन दीही। माधुरी, पूछे उनकी पड़ेला जेकरा पास कुछ होखे ना देवे खातिर। तो बोला, तोरा का चाहिए? मांगा। ये जे पूरा संपत्ति बना वो हमार गौरी के नामे लिखती है। गौरी के मिल्कियत तू गौरी खातिर मांग के ई साबित कर देलू कि तोहरा हमारे ऊपर विश्वास नहीं है। तू पेपर तैयार कराओ, हम अभी साइन करत हनी। ये जे पूरा संपत्ति बना वो हमार गौरी के नामे लिखती है। अरे संपत्ति के सवाल बा माधुरी,
अरे जायदाद के झगड़ा बाई। अरे ई बात समझ ला और ओके गांठ बांध ला। अरे जेकरा झोली में कुंवर होखेला ओकर कलेजे में दम। बाकी ई आधा संपत्ति तो हमार और आधा मंजरी दीदी के बा। अरे झा परिवार के राजकुमारी भिखारी के साथ सिंहासन पर बैठी का? अरे का सोच रहल बाड़ू तू? अरे वो मंजरी के बस चले तो आधा मिथिला वो ओकरा नाम करवा दी। अरे हमके तक गौरी के चिंता बा। ऐसा ही का गौरी के जन्म भइल रहे झा परिवार में। स्वयं माता उतरल रही गौरी के रूप लेके झा परिवार के संपत्ति पर राज करेला। अरे ये भुला गईलू तू सब? माता के भिखारन के साथ बैठाई बुका। यहाँ हम गौरी के हाथ ना डूबे दे। बाकी हम का करी? अरे पूरा संपत्ति गौरी के नाम करवा द। आगे का रास्ता हम निकाल दे। मजबूत बना, अपन हक खातिर लड़ा, ना तो तू और गौरी कटोरा लेके बाहर खाड़ हो जाइबू रास्ता पर। अरे हम ना कागजात बनवा लेत बानी। बस बिस्वा के दस्तखत ओकरा पर करवा दिया। आजे करा सकबू तू? आजे करा दा तो अच्छा बा। संपत्ति सब गौरी के ही तबा, सब गौरी खातिर बा। इतना ओछा बात खातिर तू हमार बेटी के हमरा से दूर लेके जाता रू। का हो गई बा तोहरा? वाह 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 वाह। हम करी तो छोटा बात, अब मंजरी दीदी करस तो बहुते बड़का बात। माधुरी जे तोहार बहन मंगले रहली वो ओकरा मिल नहीं खे सका, और जौन तू मांग रहल बाड़ू वो ना मिले ऐसन हो नहीं खे सका। गौरी के मिल्कियत तू गौरी खातिर मांग के ई साबित कर देलू कि तू तहरा हमरा ऊपर विश्वास नहीं खे, प्यार नहीं खे हमरा से। और हमनी के शादी खाली दिखा बाबा। तू पेपर्स तैयार करावा, हम अभी साइन करता। ठीक बा, तो जाइल कैंसिल। हमरा ई बात के दुख नहीं है कि तू उस पेपर पर, बल्कि ई बात के दुख बा कि हमार जीवन भर के रिश्ता पर से तो हर विश्वास उठ गइल बा। अब ज्यादा बोर मत करी, जाइए यहाँ से। माधुरी के अब तोहार बहन से हम तोहार सब बनैले बानी। अभी बाजी हम ही जीता। भाभी, पेपर्स में नीलकंठ के नाम बा। हम ही पेपर पर एगो मैजिक टेप चिपका के नीलकंठ के नाम छुपा देले बानी, और वो मैजिक टेप पर गौरी के नाम लिख देले बानी। एक बार अगर झा साहब के दस्तखत हो गए तो फिर वो मैजिक टेप के निकाल के फेंक दे। अरे वाह, ई तो बहुते बढ़िया तरकीब निकाल ले बड़ा वकील। मतलब बिस्वा के दस्तखत हो गए, ई टेप हटैनी और पूरा जायदाद हमार नीलकंठ के नामे हो गए। का तरीका तो निकलने बड़ा तू वकील साहेब। आहा, एक बारी काम हो जाए ना तो हम तहरा के इतना खुश करब
इतना खुश करब कि सर पगड़ी खातिर छोट हो जाई। बाकी पगड़ी तो हम पहनबे ना करेनी। अरे हम मुहावरा बोलत रही। ओ कहे के मतलब बा कि तहरा के बहुते पैसा दे दब। हाँ, काल हा फोन करत बानी, अभी रहुआ जाई। ई नाम कहाँ बा? ई देखी, ई मैजिक टेप के नीचे नीलकंठ के नाम लिखल बा। अरे वाह, हाँ हाँ चली चली। अरे वाह, नीलू भैया, नीलू भैया, रवा ड्राइंग करे के बाना, हम रवा खातिर पानी लेके आयल बानी। नीलू भैया, नीलू भैया कहाँ बानी रवा? गौरी के संपत्ति के कागज खराब कर देलक। सॉरी सॉरी चिट्ठी माँ। तेरा काम के कागज रहे ना, ये ले। ई नींबू मिर्चा पानी गिरा के सब पेपर खराब कर देलक। अब वकील से बोल के नया पेपर बनवावे के पड़ी। नीलू भैया, रवा यहाँ काहे खड़ा बानी? देखी ना, गौरी और हमरा और कब से इंतजार कर रहा तनी। हमने की ड्राइंग भी तो करे के बना, हम कलर भी लेके आयल बानी। आवत बानी बुद्धू, नाम निकलर बानी ना मैग्नेट से। हम पढ़ी। हाँ पढ़ा। गौरी। अरे बुद्धू, ये हमार नाम है नीलकंठ। देखा, नीलकंठ। हमरा पता बा, रवा हमके बुद्धू बनावतानी। ई गौरी ही लिखल बा। नीलकंठ है। गौरी लिखल बा। अरे बुद्धू, एन से नीलकंठ होकेला। एन से गौरी होखेला। नीलकंठ होकेला। पूछवाई चाचा जी से। चला आवा, चाचा जी से पूछवावत बानी। चाचा जी। हाँ बेटा। देखी ना, कल ही एन से गौरी बोल रहा बिया। एन से तो नीलकंठ होकेला ना। हाँ बड़का पापा, एन से तो गौरी होखेला ना। ना, एन से नीलकंठ होकेला, है ना चाचा जी? एन से गौरी होखेला ना, हम देखनी है। अरे बुद्धू, अगर ऐसन करबू ना, स्कूल में टीचर पनिशमेंट दी, वो बेंच पे खड़ा कर दी है। बेटा, एन से नीलकंठ होखेला और जी से गौरी होखेला। वैसे ऐसा तो कहाँ पढ़ ले लू? वो वकील साहब ना। काली, यहाँ तो आवा बचुआ, आवा। माधुरी, तरह के हो का गइल बा? अक्का लागल बा, समझे लागल बानी सब। और रउआ हमरा के ना ज्यादा समझावे के ट्राई मत करी। माधुरी रुका, तो हर हमार कसम। माधुरी, हम अपन बहन के बचपन से जानत बानी। ये बात तो हर मन के हो ही ना सके। गौरी के पेपर वाली बात तोरा के कहलक, बतावा ना। बस अब रउआ हमके ना ज्यादा इरिटेट मत करी। जाके अपन पति के साथ बैठी, हमरा बहुत सारा काम बा करे दी। हमार बात एक बार तो सुनना। इक्के बतवा 50 बार बोली। मंजरी,
का बात बा मंजरी? हम अभी माधुरी से मिलकर आ रहल बानी। ऐसा लग रहल बा जैसे हमार बहन बदल गई बिया। कुछ समझ में नहीं आ रहल। ओ देखा मंजरी, हम सब जाना तानी कि झा परिवार के जितना भी संपत्ति बा ओकरा पर गौरी के सिवा और केहू के हक नहीं खे। हाँ, माधुरी इस अर्थ हमरा सामने रखलस, ई बात से हमरो दुख बा, लेकिन बात हकीकत में ही हमरे ही मन के बात। त तू परेशान मत होखा। लेकिन माधुरी समझ नहीं के रहल। उ राउर वसीयत बनवावल चाहत बिया अभी से। एक कैसन बेहुदा विचार बा। कोनो बात ना, जायदाद संपत्ति इतना ज्यादा होखे और परिवार छोट, तो वसीयत बनावे में का हर्ज बा। मंजरी, नियत पर भरोसा कैल जा सकेला, नियति पर भरोसा नहीं के कैल जा सकल। हमके लग रहल बा जैसे शायद माधुरी ई बारे में विचारे ना कैले होगी। विचार और माधुरी तू अपन बहन के नहीं खो जानत का? हाँ? वो कोनो टीवी चाहे सिनेमा में देख ले हो की और बस चढ़ गल सा ना? ना आचार्य जी, हमरा ऐसा लग रहा बा जैसे जैसे ओके केहू भरमैले होगी। ना तब वो ऐसा सोच ही नहीं के सकत। तहरा का लगा था कि भरमैले होखी माधुरी के? वो शायद जेठी भाभी। मंजरी, मंजरी, जेठी भाभी हमार मां समान बा। जितना विश्वास हमके अपन कुंडली पर नहीं खे, उतना विश्वास करेला हम उन पर। हाँ, हम ही माना तानी कि समय और हालात उनकर जबान के थोड़ा कड़वा कर देले बा, लेकिन अपवित्र मुंह ते गाय के भी हो खेला। तू ऐसा बात मत कल करा, हमरा अच्छा ना लगे। जेठी भाभी ऐसा कर सकेली, ये हम मान नहीं खी सके। कैसे समझाई हम लोगों के आचार्य जी? जेठी भाभी कहा चाहत बाड़ी ये तो हम नहीं जानत। बाकी ई घर में शांति के एक पल भी उनका पसंद ना हा, ये हम देख ले बानी। अरे दही बूंदी, दही बूंदी, बच्चिया तू सूत जा। दही बूंदी, कहाँ भइल जेठी माँ? चुपचाप सूत जा। जेठी माँ कहाँ अरे भइल? बेटा सूत जा, सूत जा। बताई तो हमरा कहाँ भइल बा? अरे बच्चिया, तहरा मुंह पे माता आ रहल बाड़ी, बहुते भयानक बीमारी होखेला। अरे हाथ मत लगावा, आ रहल बा, आइल नहीं खे अभी तक। अब डेरा मत, हम तहरा के ठीक कर दे। बस ई कमरा से बाहर मत निकली हा। काहे? ई बीमारी बाहर निकलबू ना तो ई बीमारी सभी के छू जाई और पूरा घर में फैल जाई। का होखेला? इन्फेक्ट होखेला ना, इन्फेक्ट बीमारी हो। और देखा अभी अभी गौरी के तबीयत ठीक भइल बा ना, तू चाहत बाड़ू उ फिर से बीमार पड़ जाए का? ना जेठी माँ, हम ई कमरा से बाहर ना जाए और गौरी के बोल देव हमरा से दूर रहे। हम सो जात अरे बानी। हमार बाबू कितना अच्छा बिया। सूजा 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 सूजा।
अच्छा बच्चा। जी जी माँ। का भइल? तनी अपना माता के बुला के ले आवा और तनी कहीं से ढेर सारा नीम के पतई ढूंढ के ले आवा। जाओ। जी अभी लेके आवत बानी। माँ हे राम, अरे का भइल बिट्टो, का भइल? अरे काहे चिल्ला रहल बाड़ू? हाँ बाकी भइल का बा? एके माता हो। अरे माता, अरे माता हो गइल बा एके, तहरा भूत तने के ध ले ले जे तू उछल रहल बाड़ू। बाकी माता हाँ, एके माता भइल बा और बचपन में तहरा माता आयल रही। आए हमके कब भइल रहे? अरे भइल रहे, तहरा माता भइल रहे, हमके माता भइल रही, तहरा माता भइल रहे। बचपन में हमनी दोनों के माता भइल रहे। हाँ, ऐसे हमनी दोनों ही एकर इलाज कर सकत बानी। बिल्कुल सही कर रहल बाड़ू बिट्टो, काली के ध्यान तो हमनी के रखे के होखी ना। बिल्कुल सही कहलू। अरे बुधिया, काली के माता हो गई बाड़ी, पानी लेके आवा जल्दी। का भइल बा? का भइल? कली बिया कहा? अरे कुछो नहीं खे भइल। अरे वो बेचारी के माता आ गई बाड़ी। का ओके माता जी आइल बड़ी। ओ गॉड, हमार पूछी पाई के हम हुआ ना जाए दे, ना तो एकरो स्किन खराब हो जाई। बाकी हमके तो कौनो ऐसा लक्षण दिखाई ना देलक, ना बुखार ना जुकाम बा। ऐसा कैसे हो सकेला? अरे तू तो बहुते ज्ञानी हो ना। ऐसे बता के आ जाली माता, बहुते बार होखेला बिन बतैले आ जाली अचानक। अरे हमके आत्री देवी के बचपन में हो चुकल बा, यही कारण हम इनका के बोलेनी। हमने ओकर इलाज करब, एकरा आसपास हमने रह सकेनी। हमने के बचपन में हो चुकल बा, हमने के कुछ न होगी। मम्मा काली के का भइल बा? अरे कुछ ना पूछी पाई, तू चला चला, यू कम, हम तारा के सेफ रखब। चला। अरे दही बूंदी, अरे कहाँ मर गई दोनों के दोनों? अरे जल्दी करा। अरे बुधिया, गरम पानी लेके आवा था। हाँ हाँ बुधिया जल्दी ला। हमके एक बार मिली तो दी ओकरा से। बिया कहाँ कली? कली बिना तो ठीक तो बाड़ू ना? कौनो जरूरत नहीं खे। अभी काली इहवे 3-4 दिन हमार पास रही, हम ओके ठीक कर दे, फिर देख लिया। हमके एक बार मिले तो दी, हमके कली से बात करे के दी। एक कैसे हमके एक बार देखे तो दी अपन बच्ची के, वो ऐसे कैसे कर सके नहीं? काबिल मंजरी, तो इतना परेशान काहे लग रहा है? हमरा कुछ समझ में नहीं आ रहा आचार्य जी। ऐसे अचानक माता कैसे आ सकेली कली के? सवेरे तो बिल्कुल ठीक रहे। जेठी भाभी बाड़ी ओकरा साथे, तू चिंता मत करा। कुछ तो गलत बा। हम एक बार कली के मिल के आ जात पानी। तू नहीं खूब मिल सकत ओकरा से। वो कहा ना कि अगर तू वहां जेबू तो तोहरा की भी माता जी हो सकेली, कंटेजियस होकेली माता। और तोहरा माता हो गईली तो घर के बाकी लोग के भी माता हो सकेली, गौरी के भी हो सकेला। हम नहीं चाहत गौरी की कोनो तरह के परेशानी होके। तू चिंता मत करा, कल ही ठीक हो जाई। ऐसे कैसे अचानक माता आ जाई है और हमके कैसे दिखाई ना देला? अब तो हमके राम जी से खुदे जाके बात करे के होगी। हमरो राम जी से मिले के बा। अरे तू ना जा पैबे रे, बहुते कठिन रास्ता बा। तहार छोट छोट पैर में चोट लग जाई और फिर तो रोगी भी बाड़ू ना।
काली सूत गईलू बचिया। अरे सूत जहाँ ई ला बिट्टो ले। अरे सूत गईल बचिया, वहाँ रख दा, बाद में लगा दे। हाँ ठीक बा। अरे त्रिदेवी, का बताई तहरा के हमके परिवार के कितना चिंता हो रहल बा। पता नहीं का हो रहल बा। कबो तो बिस्वा आ मंजरी के झगड़ा, कबो बिस्वा आ माधुरी के झगड़ा, कबो कोनो बच्चा अगवा हो जात बा। अरे तो कबो बचवा के स्कूल में आग लाग जात बा। इ का हो रहल बा? ऐसन लागत बा बहुते भीषण पाप के सजा भुगत रहल बानी हमनी सब। हम तो कहत बानी बिट्टो, कौनो हवन यज्ञ करवाला, सब ठीक हो जाई। अरे ना ना, अभी कौनो हवन ववन से काम ना चली। अब तो हमके राम जी से खुद जाके बात करे के होखी कि राम जी रउवे बानी जे कुछ कर सकत हाँ, बानी। बिट्टो जाए के ही पड़ी। अरे हमरा के बोले तदा ठीक बा, बोला। कि राम जी रउवे बानी जे कुछ कर सकत बानी। बाकी के हुए के बताई मत यहाँ घर में कि हम उहाँ गए बानी। ना बिट्टो, हम केहू से कुछ ना कहब। जेठी माँ, हमके भी राम जी से मिले के बाद। अरे हमनी तो इतना आहिस्ता फुसफुसा के बात कर रहल बानी कि बच्चिया के कैसे सुनाई दे गई। अरे बिट्टो, ऐसा नहीं होखेला। जब कौनो रोगी के माता आवेली ना, तो वो बहुते तेज तेज सुने लगेला, देखे लगेला। सब माता के असर। हाँ, माता के असर। जेठी माँ, हमरो के लिए चली ना राम जी के पास। अरे ना ना बचवा, अरे अरे तू ना जा पैबे रे, बहुत ही कठिन रास्ता बा। तहा छोट छोट पैर में चोट लग जाई और फिर तू रोगी भी बाड़ू ना। हम चलब जेठी माँ, हमार पैर टूट जाए तब वो हम चलब। बड़का पापा, मैड मम्मा, मंजी माँ, गौरी, नीलू भैया, सबके खुश करे खातिर हम कुछ भी करब। लेकिन तू चुपचाप चली हा। रउआ जे कहब हम उहे करब। अब आई मजा। हम जाए प्रतापगढ़, वो तांत्रिक के पास जेकर हमरा तलाश रहे, जे हमके ई काला टीका से छुटकारा दिलाई हमेशा खातिर। हमार अच्छा बच्चिया, लेकिन तू चुपचाप चली। हाँ हाँ, केहू के बतैबू ना, तब कथा उहे खत्म हो जाई। रउआ जे कहब हम उहे करब। हम केहू से कुछ ना कहब। ना, हम ना जाई। का भइल? अगर हमरा कारण राम जी पर माता उतर गईली तब? गौरी पर माता मत उतरस, ऐसे हम ओकरा पास नहीं के जा रहल। अरे बेटा, राम जी तो प्रभु हवे।
भगवान हवे। हाँ, उनका कब्बो बीमारी लगिए ना सके। वो तो तोहरो बीमारी ठीक कर दी है। बिल्कुल सही कहलू। और हम तो कहत बानी बिटिया, चल जा और एकदम ठीक होके वापस आ जा। फिर का है ना कि तू गौरी के साथ खेल सकबू, बड़का पापा के साथ खाना भी खा सकबू, हैं? चल जा बिटिया, चल जा। ठीक बा, हम चलब। अब आ गइलो तू चपेट में तू दूती। ये विचार हमरा पहला काहे ना आइल। अब राम जी के बहाने ये लड़की के अंत करके रहा हम। ई बार राम जी के हाथ पकड़ के हम ना छोड़ब। उनका से कहब कि हमार माता ठीक करे के कोनो जल्दी नहीं खे। बाकी हमार बस पूरा परिवार के झगड़ा दुख सब कुछ ठीक कर दी है। राम जी हमार बात जरूर सुनी है। अब आई मजा। हम जाए प्रतापगढ़ उत्तांतरिक के पास, जेकर हमरा तलाश रहे, जे हमके ई काला टिक्का से छुटकारा दिलाई हमेशा खातिर। जेठी भाभी, पेपर्स में नीलकंठ के नाम बा। हम ही पेपर पर एगो मैजिक टेप चिपका के नीलकंठ के नाम छुपा देले बानी और वो मैजिक टेप पर गौरी के नाम लिख देले बानी। एक बार अगर झा साहब के दस्तखत हो गई तो फिर वो मैजिक टेप के निकाल के फेंक दे। अरे वाह, ई तो बहुते बढ़िया तरकीब निकाल ले बड़ा वकील। मतलब बिसुआ के दस्तखत हो गए, ई टेप हटैनी और पूरा जायदाद हमार नीलकंठ के नामे हो गई। ऐसे कैसे अचानक माता आ जाई है और हमके कैसे दिखाई ना दिला? अब तो हमके राम जी से खुदे जाके बात करे के होखी। हमरो राम जी से मिले के बा। अरे तू ना जा पैबे रे, बहुते कठिन रास्ता बा। तहार छोट छोट पैर में चोट लग जाई और फिर तो रोगी भी बाड़ू ना। लेकिन तू चुपचाप चली हा। रउआ जे कहब हम उहे करब। अब आई मजा। हम जाए प्रतापगढ़ उत्तांतरिक के पास, जेकर हमरा तलाश रहे, जे हमके ई काला टीका से छुटकारा दिलाई हमेशा खातिर। अब तो हमरा पूरा तरह से यकीन हो गई बा कि रउए माधुरी की कान भर ले बानी। हंसत खेलत अच्छा खासा परिवार के खुशी छीन लेनी रउआ। लेकिन बस हम आचार्य जी के रउआ बारे में सब बताई और बोलब कि ई बार रउआ के वो बहुते बड़ सजा देस।
चली घरे चली, चली हमरा साथे। हमरा के माफ कर दो मंजरी, माफी चाहत बानी सबे से। हम अब कबो ई घर में लौट के ना आईब। अरे बिस्वा की का मुंह दिखाएब हम, और हमार नीलकंठ ओकर आंख में जो सवाल उठी ओकर हम का जवाब देब। हमू घर में सिंहासन पर बैठ के हुकुम चलावल चाहत रही, अब वो घर के गुनहगार बन के कैसे लौटी। अरे जी प्राण कैले रही वो तब पूरा ना कर पाईनी। अब तो हम ईगो आश्रम में जाके अपन मुंह कहीं छिपा के पूरा जिंदगी ऐसे ही बिता दे। अरे हमार भाग में शायद इस संसार के सुख लिखले नहीं खे। अरे लिखल होके तो हमार पति काहे छोड़ के सन्यास चल जाते। तू जा। अरे बचिया तू हो जा, खुशी खुशी तो हर जीवन बीते, हमके माफ कर दो। जेठी माँ रवा चले ना हमनी के साथे। मंजी माँ रवा समझाई ना जेठी माँ के। ना कली, कबो कबो जब मन पे अंकुश ना रहेला ना तो लालच से दूर रहल ही बेहतर होखेला। चला कली। अरे मंजरी, हमार नीलकंठ के प्यार से रखी हा, हमार कल के सजाए होकर कब्बो मत दिहा। काली तोहरा पता बा हम इतना देर से तोहार राह देखत रही। तोहरा बिना हम कुछ खैनी भी ना। हमहू तोहरा बिना कुछ ना खैनी गौरी। आशीर्वाद। चला अच्छा बात लोग आगे लो,
तोहर सलामती के बहुत चिंता होखत रहे हमरा। हम ठीक बानी आचार्य जी। जरूर हमार कली पर राम जी के बहुत है कृपा बा, यही से सही सलामत वापस लौट आइल पिया। चाची, हमार माँ कहाँ बाड़ी? साहब जी चाय। अरे के भाई? नौकरानी हिया, रोत रोत आइल रहे तो रख लेनी काम पर। बेटा, तोहर मम्मी ना एगो बहुते बड़ तपस्या के संकल्प ले ली बाड़ी, यही से एगो आश्रम में रहे खातिर गइल बाड़ी, लेकिन बहुते जल्दी लौट के आ जाइए बेटा। नीलकंठ, जन तपस्या जेठी भाभी करे के मन बनैले बाड़ी, उनकर फायदा उनके ही ना होखी, हमनी सबके भी होखी। अच्छा काम में उदासी के भोग ना चढ़ावल जाला। अंदर जाके खेला और चॉकलेट खा। जा तीनों। आचार्य जी, जेठी भाभी घरे वापस नहीं की आवल चाहत, लेकिन हम चाहत बानी कि घरे वापस लौट के आवस। वो तो भगवान के शुक्र बा कि हम खुदे अपना हाथ से उनका के दहलीज के बाहर फेंक देनी। अब एक घर में उनका खातिर कोनो जगह नहीं खे। आचार्य जी, वो परिवार का जहाँ माफी ना मिल सके। एको अदालत और घर में ये तो फर्क हो खेला। अदालत गुनाह देखेला, लेकिन घर तो रिश्ता देखेला। अगर ही गुनाह वो केहू और के साथे बाहर कैले होखती तई पूरा के पूरा परिवार उनकरा साथे उनकरा पीछे खड़ा होखत। लेकिन ई गुनाह तो अपन रिश्ता के खिलाफ कैले बाड़ी। उनकरा माफी मिल जाई ऐसा ना हो सकत। आचार्य जी, ओ का हम माधुरी बिटिया की बात तो सही है बा। अब विश्वा जे कह रहा बा वो गलत तो ना कह रहा बा। अब भाई गुनाह कैले बाड़ी तो ओकर माफी तो ना मिली, है ना? और दिक्कत का बा मालूम बा? अब तू जौन लड़की के अपन परिवार मान ले बाड़ू, जेठी भाभी उमाने खातिर राजी नहीं की। देखो कहा कि काली के यदि तू अपन बेटी मान लेत बाड़ू तो अपन गौरी बिटिया के पूरा हक तक गइल ना गढ़ा में। ऐसा जेठी भाभी मानेली। अब तू जेकरा गुनाह मान रहल बाड़ू, बेचारी जेठी भाभी ओकी तो अपन फर्ज मान रहल बाड़ी, है ना?
समझ रहल बाड़ू ना हम का कह रहल बानी? देखा, अब अगर ई बात तोहरा समझ में आ रहल होके तो जाके विश्वा के समझाव ना। वो नइखे समझ रहल ना। हाँ? माँ का कहले बिया कली केहू हमके बतावत काहे नहीं खे। बाकी हमके पता बा तू लोग सब माँ से नाराज बाड़ा, जरूर कुछ गलती कैले होखी हैं। वो ऐसा ने बाड़ी केहू के हंसत देखेली तो सोचेली ओके रोआई कैसे। कली बेटा, नीलू भैया के जेठी भाभी के बारे में कुछ मत बताइए। बतावा ना कली। जब मम्मी गलती करेली ना तब बच्चा के शर्म आवेला, और ऐसा ना होके कि वो तोहरा से ही शर्मा जाए और तोहरा से बात करेल छोड़ देवे। ठीक बा, हम कुछ ना बताए नीलू भैया के। ऐसा नहीं के नीलू भैया, जेठी माँ तो बहुत ही अच्छा है। रउआ पता बा मंजी माँ का कहली? मंजी माँ कहली कि राम जी सब गलती के माफ कर देवेले, और हमने तो उनका तरह बड़ ना है, तो हमने काहे सोची गलती के बारे में। नीलू भैया, हम रउआ से आ जेठी माँ से बहुत प्यार करीला। निर्दोष बिया हमार बच्ची। पता ना राम जी रउआ इतना परीक्षा काहे ले रहल बानी। जरूर जरूर हमनी बढ़ के ही दोष बा। बच्चा सबके निर्दोषता पर भारी पड़ रहल बा। ना तो हमनी के परिवार के खराब बखत बीतत काहे नहीं खे। पता ना कौन कर्म के फल चुकावे बाकी होगी। हाँ, जौन पूजा के गली के बिल्कुल आखिरी में, हाँ बाएं मुड़िया, हाँ वहाँ जौन, हाँ बिल्कुल ठीक। साहब जी चाय। अरे क्या भाई? नौकरानी हिया, रोत रोत आयल रहे तो रख लेनी काम पर। मंजरी से पूछ लो। अब हर काम हमरा मंजरी दीदी से पूछ के करे के पड़ी का? हाँ, एगो नौकरानी भी अपना मन से नहीं की रख सकत हम। ये हमार घर ना है, माई हाउस नॉट। व्हाई नॉट? लेकिन ये तो हर घर ना है भाई, ये तो हर 5 स्टार है। अरे 5 स्टार जैसा नहीं तो रहे लो तू। हाँ हाँ, वो तो हम समझ रहल बानी, सब समझीला हम। अरे अगर हम इतना सुंदर ना होती ना तो ऐसा ही कुबड़ी होती और घर से निकाल दिहल जाती। ए जी, जाई रहुआ यहाँ से। हमरा नौकर रखे के भी कोनो अधिकार नहीं खे। एक तो जेठी भौजी चल गेली, ऊपर से त्रिदेवी काकी कोनो कामे नहीं कर रहल। अब का करब? खटब हम खुदे सब काम करब। आ काम करत करत ना ऐसा ही कुबड़ी हो जाए हम एक दिन। अरे बस बस, इतना नाटक मत करा। अरे मंजरी जी, ही माधुरी कोनो नया नौकरानी रखले बाड़ी, एकर हिसाब किताब देख लिया। हाँ जी हम देख ले। अब खुश? अच्छा तू दवाई ले लो।
रहुआ पूछ लेनी, अब लेवे के जरूरत नहीं है, ऐसे ही बेहतर लग रहा बा। मम्मा हमने नीलू भैया के हंसैनी हा। हमार पुची सबसे बेस्ट पुची पाई है, बाकी सब पुची पाई तो पानी कम चाय है। तू तीनों ऐसे ही साथ में रहबा ना, तो हो सकेला हमनी के परिवार में जे दूरी बा वो कम हो जाए। अरे वाह, फिर तो हम ऐसन करतानी वो जौन हॉस्पिटल के काम हम जौन करवा रहल बानी ओके हम बंद करवा देतानी। एगो ऐसन फोन ले लेतानी और जितना भी मरीज बाड़न वहाँ उनके फोन करत रहब, उनकर हाल चाल पूछत रहब और वो सब ठीक होत रही हन। काहे? रहुआ भी नाचारे जी। अच्छा, कल जौन पूजा बा में तू हमरा साथे बैठ रहल बाड़ू। जब तू हमरा साथ हो खेलू तो पूजा की असर कुछ और हो खेला। रवा इतना काहे बदल गई नी डार्लिंग जी? काहे अब रवा हमरा से प्यार ना करीला? अरे नीलू भैया, रवा अभी तक रेडी नहीं की भाई। स्कूल खाते लेट हो जाई हमने के। खाना खा ल। हमरा खातिर हमरा ना चाहिए, रहुआ जाई यहाँ से। काकी हमके दे दी है, रहुआ किचन में दूसर काम कर ली है। नीलू बेटा थोड़ा सा खा ला ना। अगर छेटी भाभी घर में नहीं थी तो का हम तो हर माना है। गौरी पता बा, अगर केहू रूठेला ना तब मंजी माँ के अच्छा से मनावे आवेला। ई देखा, ई दूर से हंसी आइल आइल आइल, फिर हंसी और इधर आइल। मम्मा हमने नीलू भैया के हंसैनी हा। अरे हमार पुची पाई ना हंसाई तो के हंसाई? हमार पुची सबसे बेस्ट पुची पाई है, बाकी सब पुची पाई तो पानी कम चाय है। नीलू बेटा हम तो हर कपड़ा स्त्री करके रख ले बानी। चला स्कूल जाए में देरी हो रहा बाना। तू तीनों ऐसे ही साथ में रहबा ना तो हो सकेला हमनी के परिवार में जे दूरी बा वो कम हो जाए। अच्छा चला, देरी हो रहा बा स्कूल खातिर। जा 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 स्कूल जा। चला पुची पाई, जल्दी से आजा, फास्ट फास्ट फास्ट, डोंट बी लेट। ए नीलू, ये तो लोग यहाँ का कर रहल बड़ा? अरे गेटिंग लेट, जा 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 स्कूल जा। लेकिन कली वो आ जाए बाद में। कली आ गई। अरे वो आ गई बिया तो चलियो जाई। जा तू पुची पाई के लेके अंदर जा। बेटा तू अंदर ना जा सकेलू, घंटी बज गई। जा जा तू लोग स्कूल जा जल्दी।
जा, दरवाजा बंद हो जाए, जल्दी जा। अरे कुछ बोला था नहीं हम, जा पुची पाई स्कूल जा। बड़का आयल बड़ी हमार पुची पाई के बराबरी करे। ना ना तू इनमें खड़ा रहा। राम जी कोनो रास्ता दिखा दे ही ना, हमके क्लास में बैठे के बा। काल से तो हम घर से और जल्दी निकलब, बहुत तेज दौड़ब। बस आज हमके स्कूल में जाए के रास्ता दिखा दे ही ना राम जी, प्लीज राम जी। रउआ एगो मासूम के बलि चढ़ावे निकल रही, हमार कली के हमरा से दूर करे चलल रही। के देलक रउआ के ये हक? अब तो हमरा पूरा तरह से यकीन हो गइल बा कि रउए माधुरी की कान भर ले बानी। हंसत खेलत अच्छा खासा परिवार के खुशी छीन लेनी रउआ। लेकिन बस हम आचार्य जी के रउआ बारे में सब बताई। साहब जी चाय। अरे क्या भाई, नौकरानी हिया, रोत रोत आई रहे तो रख लेनी काम पर। मम्मा हमने नीलू भैया के हंसैनी हा। हमार पुची सबसे बेस्ट पुची पाई है, बाकी सब पुची पाई तो पानी कम चाय है। तू तीनों ऐसे ही साथ में रहबा ना, हो सकेला हमनी के परिवार में जे दूरी बा वो कम हो जाए। तू अंदर ना जा सकेलो, स्कूल के घंटी बाज गई। थैंक यू राम जी, थैंक यू। अब हम बहुते पढ़ब। गुड मॉर्निंग टीचर। गुड मॉर्निंग बच्चा लोग, सिट डाउन, बैठ जाओ। थैंक यू टीचर। तू कहाँ जा रहल बाड़ू? वहाँ ना, क्लास के बाहर। तोहरा का लागल तू गार्डन में चलल आ रहल बाड़ू? चला क्लास के बाहर।
चुप! क्यों ना हंसे हमार काली पर? चुप हो जा लोग, हंस मत। चला आज के लेसन शुरू करत बानी। सब बच्चा लोग अपन अपन कॉपी बाहर निकालो। काली, तू यहाँ का कर रहल बाड़ू? तोहरा के कहनी क्लास के बाहर जा। हम बाहर तो बानी। क्लास के बिल्कुल बाहर जा। बच्चा लोग, हम बोर्ड पे लिखब, जे हम बोला ओकरा के रिपीट करा और कॉपी में लिखी है, ठीक बा? चला लिख। A for एप्पल, B for बॉल, C for cat, हमके कुछ नहीं के दिख रहल। कली, का भइल बेटा? काहे रो रहल बाड़ू सना? हाँ, अपन मंजी माँ के ना बताइबो? हम कल स्कूल ना जाए। कल टेस्ट बा, ऐसा टीचर कहले रही, और हम तो आज कुछ लिखनी ही ना। हम तो फेल हो जाए। लेकिन तू काहे ना लिखलू सुना? आज हम इतना तेज दौड़ के स्कूल गई नहीं, फिर भी टीचर हमरा के क्लास से बाहर बैठैली। और बाहर से तो कुछ दिखते ना रहे, कुछ सुनाई भी ना पड़त रहे। सबके हो तो सब कुछ सीख लेलस, हम तो कुछ भी ना सीख पाई नहीं। अगर टेस्ट होगी तो हम फेल हो जाए तो बड़का पापा के कितना खराब लगी। लागत बा गौरी बिटिया पढ़े में बहुत तेज बिया, और ये बेचारी कमजोर बिया दिमाग से। हमार पूछी पाई के कंपैरिजन एकरा से करिए नहीं खी सकत। हमार पूछी पाई क्लास में सुतलो भी रहे ले ना, तब वो सब कुछ सीख लेवे ले। कली, बच्ची के हौसला अफजाई कई जाला माधुरी, हौसला तोड़ल ना जाए। अगर इंसान की अच्छा परवरिश कल जाए तो वो चमक सकेला। एगो पत्थर में भी मूर्ति निकालल जा सकेला माधुरी। ये मूर्ति उर्ति कैसे बनेला वो सब हम नहीं जानत। हम बस इतना जानत बानी कि झा परिवार के बच्चा अगर होखी तो पढ़िए लिखी, बाकी ई तो भिखारन के खून ही है ना। ई का पढ़ी? माधुरी चिल्लाई मत। एगो बात सुन ली ही ना, तो काली गौरी से आगे बढ़ी और ना ओकरा से ज्यादा पढ़ी। माधुरी, हमके पूरा विश्वास बा कि अगर हमनी कली के मदद करब तब तो वो गौरी के बराबरी जरूर कर सकेले। असंभव। खून के प्रकाश वो खाली बड़ घर में पैदा होके लोग के पास ही होखेला, गौरी के पास होगा।
कल ही एगो मामूली किसान के बेटी बाड़ी। ना, हम ऐसा ना करब। कली के परवरिश और ओकर पढ़ाई के हम वचन देले बानी, ऐसे ओकर पढ़ाई के हम पूरा होके दे। हाँ, वो बात दूसर बाकी हमनी के गौरी की वो बराबरी कबो ना कर पाई, काहे कि वो पैदा ही पीछे रहे खातिर भइल बाड़ी। हाँ, जौन ओकर दौड़ बा ऊ दौड़ के हम जरूर पूरा करे दे। ना आचार्य जी, हमके पूरा विश्वास बाकी अगर हमनी कली के मदद करब तो वो गौरी के बराबरी जरूर कर सकेले। असंभव। खून में पुरखन के प्रयास और सफलता के प्रकाश होखेला। मतलब खून के प्रकाश वो खाली बड़ घर में पैदा होके वाले लोग के पास ही होखेला। गौरी के पास बा। कल ही एगो मामूली किसान के बेटी बाड़ी, ओकरा पास ही तेज ना हो सकेला। ओके ही तेज विरासत में नइखे मिलल और ना ही तेज ओकरा के केहू दे सकेला। कली हमार बेटी गौरी के परछाई के सिवाय कबो और कुछ नहीं मिल सका। ना आचार्य जी, हमके पूरा विश्वास बा हमार कली बाकी सब बच्चा जैसन आगे जरूर बढ़ी। मंजरी, प्रकृति के कबो चुनौती ना देहल जाला। ईश्वर जे तय कैले बाड़न ओके खाली स्वीकार कैल जाला। वैसे फिर भी तोहरा कोशिश करे के पूरा हक बा और तोहरा हमरो कब ना तोहर कोशिश से। वैसे तू पूजा के तैयारी करा। जी। ये 9 ग्रह के आकृति के बीच में 9 ग्रह के मूर्ति स्थापित होगी। तोहरा पता बा, आज दृष्टि से सब के सब ग्रह जुड़ल बाड़न। यही से ये पूजा के आज बहुत महत्व बा। ना खाली घर के सुख समृद्धि और शांति मिलेला, बल्कि अगर घर में कुछ खराब भइल होखे तो वो कट जाला। जैसे कि जेठी भाभी हमनी के घर खातिर कैली। अच्छा, वो जौन हम बृहस्पति ग्रह के आकृति बनौले बानी, ओकरा आसपास पीला चावल तनी और डाल दा। जी। कुछो काम करे से पहले अपन हाथ शुद्ध कर लिहा, कहे कि कुछो अशुद्ध भइल तब पूजा विफल हो जाई। और हम ये पूजा के आज तक के जितना भी पूजा हम कैले बानी, वो सब पूजा से महान बनावल चाहतनी। अरे माधुरी, पूजा के सामग्री में तनी लकड़ी और घी लेके आवा। मालिक, घी या लकड़ी? अरे पीछे हटा।
बाकी रहुआ यहाँ से जाए। माधुरी कहाँ बाड़ू तू? ये तो बानी। माधुरी, हम तोरा के बहुत अच्छा से समझौले रहनी कि पूजा के सामग्री खाली मंजरी और तू छू सकेलू और केहू ना। और तू एक कुबड़ी के भेज देलू। तोरा पता भाई कहाँ से आयल बिया, कौन परिवार के बाड़ी और का कर्म कैले बाड़ी आज तक। सब अशुद्ध कर देलस। अब जे उछूले बाड़ी उस सब के चूल्हा में डाला। मंजरी, शुद्ध पूजा के सामग्री और लेके आवा। जी। अरे विश्वा, श्री हरि श्री हरि श्री हरि। अरे ई का हो गल विश्वा, ई त पितृकोप हो गल बा। अरे ऊपर से जानवर गिरल बा और वो मरल कौआ। विश्वा, ई त पितृकोप लागत बा, भयानक पितृकोप। छत पर कबो कौआ गिरेला तो लोग गंगा जल से होकर साफ सफाई कर देवेले, बाकी मरल कौआ पूजा के मंडप में गिरल बा विश्वा। अरे एकर मतलब बाकी पित्र हमनी से बहुते नाराज बाड़े। ई तो बहुते खराब समय के आरंभ है विश्वा। घोर अपशगुन है, ऐसे बड़ा अपशगुन तो हो ही ना सकेला। रहुआ तो चुप ही रही पुरोहित जी। एगो कौआ से हमार अपशगुन होखी। हमार आचार विश्ववीर झा के हर अपशगुन काटे के उपाय आवेला। हमरा पर कोनो संकट नहीं खिया सकत। सब के सब अपशगुन हमार आंगन में आके दम तोड़ देवेलन। हम एकरो से भी बड़ पूजा मंडलम बनाई। जेके जीते के आदत होखेला ना, हार भी उनकरा से हार जाला। हो रहल राउर कौआ बात करत पड़े। कि हम श्री सूक्त मंत्र लिखते ले बानी तो एकर 1,08,000 प्रति छपावे के बा और ओकर चढ़ावा कोल्हापुर के लक्ष्मी मंदिर में चढ़ी। और एकर केहू के अपवित्र छाया ना पड़े के चाहिए, ना तो सब के सब खराब हो जाए। कली बेटा, इले प्रसाद। हमके नहीं के खाए के। अरे प्रसाद के मना थोड़ी ना कल जाला, ई तो भगवान जी देले। तो फिर भगवान जी हमके पढ़ाई के प्रसाद काहे ना देवेले? काहे कि भगवान जी चाहत बाड़े कि तू बहुते पढ़ाई करा, बहुत सीखा। यही से ऊ तो हर पढ़ाई के मुश्किल बना देले बाड़े। कली, एगो पुरान जमाना के हम तोहरा की कहानी बतावत बानी। एगो बच्चा रहे जे तोहरा जैसन ना पढ़ाई के चाहत रहे, लेकिन ओकर स्कूल में ओकर टीचर ओकरा पढ़े से मना कर देलक। काहे मंजी माँ? काहे कि भगवान के प्रसाद रहे ओ बच्चा खातिर। लेकिन पता बा ऊ का कैलक? ऊ स्कूल के बाहर रह के पढ़ाई करत रहे।
और ऊ आपन गुरुजी आपन टीचर के मूर्ति बनैलक और उनका के देख के ऊ प्रैक्टिस करत रहे। और पता बा जब स्कूल के रिजल्ट आइल ना तो ऊ आपन कक्षा में 1 नंबर पर आइल, पहला स्थान पर। काहे कि भगवान जौन ओके प्रसाद देले रहन वो उसे नाराज ना भइल। ऊ कबो शिकायत ना कैलक बल्कि कोशिश कैलक। हमेशा अच्छा से पढ़ाई कैलक। एही से जौन भगवान प्रसाद देवेले ओके आपन आँख पर लगावल जाला। काहे कि पता बा कबो कबो भगवान जी ना अंधेरा देवेले लेकिन हकीकत में चमके के मौका दे रहल होखिए। वो बच्चा के नाम का रहे मंजिमा? उ बच्चा के नाम रहे एकलव्य। और आज के जमाना के ऐसन बच्चा के हम जानत बानी जे कोशिश करेला कबो हार ना माने। आज के जमाना के एकलव्य के हमार कली, हमार अच्छा बेटा कली। हम तोरा के हमेशा कहिला ना, हमके पूरा विश्वास बा हमार कली फूल के जैसन संसार में आपन महक पक्का फैलाई। महकी बाना। अरे हमार राजकुमारी, हमार गुलगुल्ला, ई बार स्कूल में सबसे नंबर 1 बनबू ना? बाना स्वीटी। लेकिन हम तक क्लास में सो जाइला। सो व्हाट? क्लास में तो हम टीचर के सब सुतल देखले बानी। लेकिन हमार पेंसिल भी टूट जाला। ओहो, तो हम तहरा के सीमेंट के क्रॉसिंग पेन से दिला दे, उ टूटबे ना करी कबो। लेकिन मामा जे भी टीचर सिखावेली ना वो हमके कुछ याद ना रहे। नॉट पॉसिबल। तोहर मम्मी पापा कितना पढ़ल लिखल बाड़े। लुक हियर योर मम्मा इज स्पीकिंग इन इंग्लिश सो मच। चला अब प्रैक्टिस कर ला बेटा, कर ला ता। जे जीते के कोशिश करेला उहे तो हारेला, लेकिन जे जाने के कोशिश करेला उ सीखेला। और हमनी के तो सीखे के बाना। जीते के इच्छा, हार के डर, इस सब के बारे में तू मत सोचा। राम जी पर भरोसा रखा। काहे कि हमके राम जी पर पूरा भरोसा बा। पूरा भरोसा बा कि तू पढ़ाई ना बल्कि सबसे ज्यादा पढ़ाई तू ही करबू। काहे कि हमके त तोहार ताकत पर पूरा भरोसा बा। पुरोहित जी, जी ये हम श्री सूक्त मंत्र लिख देले बानी। जी जी पुरोहित जी, जी जी का कहनी हम? रउआ कहने की रउआ श्री सूक्त मंत्र लिख देले बानी। जी, तेकर 1,08,000 प्रति छपवाए के बाद जी। और ओकर चढ़ावा कोल्हापुर के लक्ष्मी मंदिर में चढ़ी। और एकरा पर केहू के अपवित्र छाया ना पड़े के चाहिए, ना तो सब खराब हो जाए। अरे पीछे हटा, हटा पीछे। हम कितना बार कहले बानी, हमारा आज्ञा के बिना हमारा आसपास ना फटकल करा। जा यहां से। एक लेके के आई ले घर में के मिलवेलस माधुरी के। विश्वा वो काम मांगे खातिर आयल रहे तो हम ही मिलवा देले रहनी उनका से। रउआ बड़ा कमाल के काम करेली पुरोहित जी। कोनो दिन बहुत बड़ अपशकुन करवाई। सब खराब कर देना सी। अरे ये का हो गल विश्वा?
शास्त्र के हिसाब से समर्पण पत्रिका के संकल्प एके गो लेखनी से होखे के चाहिए ना। मतलब लेखनी के गिरल और टूटल बहुत बड़ अपशगुन मानल जाला। मंत्र हम पूरा लिख देले बानी, खाली हस्ताक्षर बाकी बा। और वो हम दूसर लेखनी से कर सकेला। एके हम अपशकुन नहीं मानत। शास्त्र के जानत बाड़ा बाकी मानत नहीं खा। बाकी हमरा विश्वास बा कि कौनो बहुते बड़ अपशगुन होखे वाला बा। बेटा तू अंदर ना जा सकेलू, स्कूल के घंटी बाज गई। थैंक यू राम जी, थैंक यू। अब हम बहुत पढ़े। हमके पूरा विश्वास बा कि अगर हमनी कली के मदद करब तब तो वो गौरी के बराबरी जरूर कर सकेले। असंभव। खून के प्रकाश वो खाली बड़ घर में पैदा होके वाला लोग के पास ही होखेला। गौरी के पास होगा। कली एगो मामूली किसान के बेटी बाड़ी। ई हम श्री सूक्त मंत्र लिख देले बानी। तेकर 1,08,000 प्रति छपवाए के बा। और ओकर चढ़ावा कोल्हापुर के लक्ष्मी मंदिर में चढ़ी। और एकरा पर केहू के अपवित्र छाया ना पड़े के चाहिए, ना तो सब खराब हो जाए। अरे उठा बेटा उठा। अरे पुची पाई उठा बेटा, पढ़े के बना। ना मम्मा। एक बार उठ जा, पढ़ के सो जाइया बेटा। इला सुनिए नहीं क्या रहल। ए फॉर एप्पल। हमनी के घर में सेब खाइला ना, ओकरा के कहल जाला एप्पल। वो शुरू होखेला ए से। ई देखा, आई से लिखल जाला। ए आई से। अब तू ट्राई करा, लिखा। ए ऐसे। शाबाश। अच्छा बतावा, ई कहा? सी। सी ना बी। बी फॉर बॉल। नीलो भैया खेले ले ना बॉल। एन का हो खेला? एन का हो खेला? एन आगे आई सुना। अभी हम बी कर रहल बानी ना, ओकरा बादे आगे पढ़ब, ठीक बा? अभी तू बी ध्यान से सुना। बी फॉर बॉल। कैसे लिखल जाला बी? ई लंबा डंडा पार करके आई से लिख के देखा।
ई एगो लंबा सा डंडा खींच के ऐसे। वेरी गुड। ए फॉर एप्पल। ए पूछी पाई बेटा, पापा बहुते गुस्सा हो जाइए। अभी तक ए फोर भी नहीं के भइल, तहरा तो जेड तक पढ़े के बा। समझते नहीं के ई बात एगो के। बात कही बहुरानी। का है? फिर अगले दिमाग चाटे। ना कौनो बात बतावे आयल बानी। ई लकड़ी देख रहल बाड़ू, दोनों बराबर बा। एके खींच के लंबा तो नइखे कइल जा सकत, बाकी लकड़ी के एकरा से छोट जरूर कर सकत बानी। ऐसे एके तूर के। मतलब आई हमरा साथे, हम समझावत बानी। सी फॉर बिलाई। बिल्ली के इंग्लिश में का कहल जाला? कैट। सी फॉर कैट। वो पढ़ रहल बिया ना अपना कमरा में, वहाँ अंधेरा कर दा। तहार और गौरी बिटिया के कमरा में तो वो का कहल जाला, इन्वर्टर बा ना। तू कैसे जानत पड़ू? ओ हमके दही बूंदी बतैलक। अच्छा, मंजी माँ, लाइट तो चल गई, अब हम पढ़ब कैसे? शिकायत ना, हमनी खाली कोशिश करब, और कोशिश करब ना तो हर मुश्किल के हल निकली। मंजी माँ, अब का करी? हमनी के तो पढ़ाई करे के बा ना। हाँ बेटा, कुछ ना कुछ तो करे ही क्या होगी। क्या करें? अच्छा आइडिया देले कुबड़ी। अब हमार गुड़िया से जीत के दिखावा काली चुहिया। अरे तुम्हारी स्टिक से हमके को आइडिया आइल बा। का स्टिक केकरा हाथ में होखेला? टीचर के हाथ में होखेला। तो हम एगो काम करब, टीचर के फोन करके बोल देब कि काली के फेल कर देवे। काली अब कितनो भी पढ़ ली ही गौरी के आगे जइबे ना करी। कुछ समझ लू? ई फॉर एलिफेंट। जंगल में हाथी होखेला ना, ओके इंग्लिश में बोलल जाला एलिफेंट, और ओके आई से लिखल जाला। मंजी माँ, देखनी मंदिर में बैठे के 2 गो फायदा भइल ना। दिया भी यहाँ बा और राम जी भी हमनी साथे बाड़े। बिल्कुल, भगवान जी कठिनाई देवेले ना, उहो कुछ अच्छा करे खातिर देवेले। अब पढ़ाई करा चला। ई कैसे लिखल जाला? मंजी माँ, हमने ई तरफ से काहे जा रहल बानी? स्कूल के रास्ता तो ऊ तरफ से बा ना। काहे कि ई शॉर्टकट है, और अगर हमनी ई रास्ता से जाइब ना, हो सकेला हमनी कार से पहले पहुंच जाए। देख लो, कार से ना जाए के कितना फायदा भइल। हमनी आज कुछ सीखनी ना। यही से हम तोरा के का समझाइला, शिकायत ना करे के, का करे के चाहिए? कोशिश करे के चाहिए। कोशिश करे के चाहिए। वेरी गुड। अच्छा चला चला चला, लेट हो रहल बा। आज शायद काली स्कूल अइबे ना करी। रात में मच्छर कटले होखी, डेंगू के भी चांस बा। और अगर पहुंच भी जाई तो हम टीचर से तो बात करिए ले बानी ना कि काली के फेल कर देवे। का हो गई? मैडम जी, गाड़ी बंद हो गई। अरे तो स्कूल कैसे पहुंचब? हम देखत बानी मैडम।
3 कौड़ी साहू से मिठाई मंगवाला। आज हमार बेटी अपन जिंदगी के सबसे पहला परीक्षा दे के आ रहल बाड़ी, जरूर अव्वल नंबर आयल होखी। आजा बच्ची, वाह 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 वाह, अरे वाह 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 वाह। हम कले रंदी ना मंजरी कि हमार प्रिंसेस अव्वल नंबर पर आई। आज तक कोनो मामूली टीचर एकरा सर पर ताज पहने ले बाड़ी, लेकिन काल सारा दुनिया एकरा सर पर ताज पहनाई। अब गौरी कब आई? बस आवे ही वाला होगी बेटा, देखा आ गई। थैंक टू गॉड, टाइम पर पहुंच गई नी। बड़की मम्मी और काली रवा हमने से जल्दी पहुंच गई नी। हम तो सोचत रही कि काली पिछली बार जैसे लेट आई। हमनी के जल्दी आवे के रहे ना, और पैदल भी आवे के रहे, यही से हमनी घर से जल्दी निकल गई रही। अच्छा पूछी पाई, जल्दी से स्कूल चल जा, डोंट बी लेट। टेस्ट खातिर रुका कहल जाला गुल्लक। अरे मम्मा गुल्लक ना, गुड लक। हाँ वो है। अच्छा तू तीनों लोग एग्जाम अच्छा से दिया, ठीक बा? सोच समझ के और जल्दबाजी मत करिया, बिल्कुल मन लगा के दिया, ओके? अच्छा से, ऑल द बेस्ट, ऑल द बेस्ट। आज तो वी विल सी। गौरी तो पक्का ही फर्स्ट करी। वो कहा कि वो आचार्य विश्ववीर झा के बेटी और IAS मम्मी के बेटी ही है ना। और वो काला टीका नींबू मिर्चा केकर बेटी है पत्ते नहीं खे। आज के छोटा सा टेस्ट प्रूव कर ही दी कि हु इज द बेस्ट। माधुरी, कबो कबो ऐसा छोट इम्तिहान भी ना इंसान के कुछ सच कह जाला। Come in. Ma'am, may I come in? Come in. May I come in, teacher? गौरी तू क्लास में आ जा, और काली तू क्लास के बाहर जा। बाकी टीचर आज तो हम टाइम पर आइल बानी। हम कहनी ना क्लास के बाहर जा, त जा। चला गौरी तू अंदर चला। बाकी काहे टीचर? हम अपन पापा से कह देब कि रवा काली के अंदर ना आवे देत रही। रवा हमार पापा के जानत नहीं की। चला काली। गौरी ना, ये हमनी से बड़ है ना, ये हमनी के टीचर है। उनका पास कोनो वजह होखी ना, कोनो बात ना। हम ये ठीक बानी, तू जा। चला गौरी बैठ जा। अच्छा बच्चा लोग, हम अब तू लोग के पेपर बांटब टेस्ट खातिर। मंजी माँ कहली कि हमनी के शिकायत ना कोशिश करे के चाहिए। केहू चीटिंग ना करी। टीचर हमरो के भी दे दी। थैंक यू।
सब बच्चा के पेपर मिल गए ना? यस टीचर। ठीक बा, लिखल शुरू कर। सभे लिख लेलस? टीचर हमरो भी। आवत बानी। चला खेले जा लोग, छुट्टी तू लोग के। गौरी गौरी चला चला। कली हाँ मैडम जी, रउआ समझ रहल बानी ना हम का कहतानी। जे काली बिया ना, ओकरा गौरी से ज्यादा नंबर ना आवे के चाही। हम तो कहत बानी ज्यादा नंबर का, ओकरा नंबर ना आवे के चाही। ओकरा 0 दी, 0 0 मतलब समझतानी ना? सुनना, अरे हम रउआ के एगो सोना के हार भेजवा दे। समझ गई नहीं माधुरी जी? अबिल हमार पूछी पाई ना आइल, पता ना कहाँ रह गई। अरे दही बूंदी, सारा उपहार यहाँ रखा। आज हमार बेटिया अपन जिंदगी के पहला परीक्षा दे के आ रहल बाड़ी, जरूर अव्वल नंबर आइल होखी। और हाँ, 3 कौड़ी साहू से मिठाई मंगवाला, सारा मोहल्ला में बंटवाए। हाँ, पैसा हम भेजवा देबो के। हाँ, अरे आजा बच्ची आजा, हमार बिटिया आ गई, हमार प्रिंसेस आ गई। वाह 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 वाह, रे वाह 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 बेटा वाह। डार्लिंग जी, हमार गौरी के सर पर टीचर टायरा पहना देले बिया, है ना? अरे कैसे ना होखी, हमार बेटी पैदा ही भइल बाड़ी हमरा से आगे रहे खातिर। हम कले रहनी ना मंजरी कि हमार प्रिंसेस अव्वल नंबर पर आई। आज तो कोनो मामूली टीचर एकरा सर पर ताज पहने ले बाड़ी, लेकिन काल सारी दुनिया एकरा सर पर ताज पहनाई। हर बेटिया पर माँ बाप के आबरू होखेली, लेकिन हमार बेटिया गर्व बिया, हमार अहंकार बिया, हमार अहंकार। पापा ये हमार टियारा ना हो। तुहार मतलब? अरे नॉनसेंस, ई सर पे पहले बाड़ू तू और कहता रहे कि तोहरे नहीं खे तो केकर हा? अरे मम्मा, हम कहनी नहीं हमार ना हो, हम तो खाली पेपर पर ड्राइंग बनैनी। बेटा अगर ये तोहार ना हा तो फिर के करबा? हम बतावत बानी पापा, काली के पेपर टीचर से गिर गए रहे, तो हम उनका के उठा के दे देनी और वो समझ लेली कि ये हमार पेपर है। ऐसे वो हमरा के पहना देली। ये काली के ही हो और काली ही फर्स्ट आयल बिया।
कुछ लोग हो खेले जिनकर भाग्य स्वयं परमात्मा लिखेलन। कली बेटा, तू सफलता पहले बाड़ू और जब छोट के सफलता मिलेला ना, वो बड़ से आशीर्वाद ले ले। जा सबे से आशीर्वाद ला। आशीर्वाद। खुश रहा। बस बस, कोनो जरूरत नहीं खे। देखा काली, तो के जितना उड़े के बना उतना उड़ला, लेकिन जब गौरी के आगे ना जा पैबू ना तो दुखी मत होइया, समझ लू। अब जा यहाँ से। माधुरी, आज कली के ही खुशी के दिन बा। उसे ऐसा कुछ मत कहा जैसे होकर दिल के ठेस पहुंचे। ओके खुश रहे के पूरा हक बा। हर इंसान अपन भाग्य लिखवा के आवेला, लेकिन छोट मोट सफलता से हताश ना होखल जाला। कुछ लोग हो खेले जिनकर भाग्य स्वयं परमात्मा लिखेलन। हमार बेटी गौरी के किस्मत भी स्वयं ईश्वर अपना हाथ से लिख ले बाड़न। लेकिन आचार्य जी, हमने के दोनों बच्ची भी तो सफलता पा सकेली ना। सफलता कोनो सराय ना है कि केहू भी बस मुंह उठा के चल जाए अंदर। सफलता मंदिर के गर्भगृह है, जेकरा अंदर बस चंद गिनल चुलल लोग के ही प्रवेश मिलेला। हमार गौरी से अच्छा किस्मत केहू के होइए ना सकेला। बेटा, आज तो प्रथम ना आयलू, कोनो बात ना। अब काल के जन प्रतियोगिता बा, ओकरा खातिर हम खुद अपन प्रिंसेस के सिखाए। चला आराम कर जा। डार्लिंग जी, सही कहा तारे मंजरी दीदी। रउआ शरत लगावे के बाना तो लगा ली ही। काहे कि गौरी ही काली के आगे जाई। माधुरी, हम शर्त काहे के लगाई? गौरी और बेटी ना ही है ना। ट्रूथ तो ई बाकी राउर कोनो बेटिए नहीं खे। अगर होखित ना तो डार्लिंग जी रउआ के छोड़ के हमरा से शादी करते।
साल के पेंटिंग कंपटीशन में हमार गौरी राउर उधार के बेटी भी है ना काली, ओकरा के हरा दी ही। गौरी जीते चाहे कली, हम तो दोनों बचियन खातिर ही खुश रह माधुरी। हम दोनों के अपन बेटी मानीला, यही से हम कबो दुखी ना हो खब। कली बेटा आजा, पढ़ाई करे के बा, आजा। जी मंजी माँ। गौरी चला पढ़ाई करल जाओ। ना कली, हमके बहुते नींद आ रहल बा, हम सुतब टीवी देख के। ना गौरी, ये तो बिल्कुल ना हुई। अगर काली पढ़ी तो तोहके भी पढ़े के पड़ी। चला बेटा। मम्मा रवा वापस मैड मम्मा बन गए बानी। अरे बेटा, हम तो ऐसा नहीं बानी। चला चुपचाप पढ़ाई करा, बाद में पूछिए। ए फॉर एप्पल। ए पूछी पाई। अरे अरे उठा बेटा, उठा। तीन कौड़ी साहू से मिठाई मंगवाला। आज हमार बेटी अपन जिंदगी के पहला परीक्षा दे के आ रहल बाड़ी, जरूर अव्वल नंबर आइल होखी। पापा! अरे आजा बच्ची आजा, हमार बेटिया आ गई, हमार प्रिंसेस आ गई। हम कल रहनी न मंजरी कि हमार प्रिंसेस अव्वल नंबर पर आई। आज तो कोनो मामूली टीचर एकरा सर पर ताज पहने ले बाड़ी, लेकिन काल सारी दुनिया एकरा सर पर ताज पहनाई। कुछ लोग हो खेले जिनकर भाग्य स्वयं परमात्मा लिखेलन।